मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। मन की बात म ये पइत फेर गोठ होही देश के सफलता के, देश म रहवइया मन के उपलब्धि मन के। पाछू कुछ हफ्ता म खेलकूद हो, विज्ञान हो या संस्कृति, बहुत अकन अइसे होए हे, जेखर ऊपर हर भारतवासी ल गरब हे। अभी हालेच म शुभांशु शुक्ला के अंतरिक्ष ले वापसी ल लेके देश म बहुत चर्चा होइस। जइसनेच शुभांशु धरती म सुरक्षित उतरिस, लोगन मन उछल पड़िन। हर हृदय म खुशी के लहर दौड़ गइस। जम्मो देश गरब ले भर गइस। मोला सुरता हे, जब अगस्त 2023 म चंद्रयान 3 के सफल लैंडिंग होए रहिस, तब देश म एक नवा माहौल बने रहिस। विज्ञान ल लेके, अंतरिक्ष ल लेके लइका मन म एक नवा जिज्ञासा घलो जागिस। अब नान-नान लइका मन कहिथें, "हमन घलो अंतरिक्ष म जाबो, हमन घलो चांद म उतरबो, अंतरिक्ष वैज्ञानिक बनबो।" संगवारी हो, आप मन इंस्पायर मानक अभियान के नांव सुने होहू। ये लइका मन के नवाचार ल बढ़ावा दे के अभियान हे। एमे हर स्कूल ले पांच लइका मन चुने जाथें। हर लइका एक नवा आइडिया लेके आथे। एमे अब तक लाखों लइका मन जुट चुके हें, अउ चंद्रयान 3 के बाद त इनखर संख्या दुगना होगे हे। देश म अंतरिक्ष स्टार्टअप्स घलो तेजी ले बाढ़त हे। 5 बछर पाछू 50 ले घलो कमती स्टार्टअप रहिस, आज 200 ले जादा होगे हे, खाली अंतरिक्ष क्षेत्र म। संगवारी हो, अवइया महीना 23 अगस्त के राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस हे। आप मन एला कइसे मनाहू? कोनो नवा आइडिया हे का? मोला नमो ऐप म खचित संदेशा पठोहू। संगवारी हो, 21वां सदी के भारत म आज विज्ञान एक नवा ऊर्जा के संग आघू बाढ़त हे। कुछे दिन पाछू हमर विद्यार्थी मन अंतर्राष्ट्रीय रसायन ओलंपियाड म पदक जीते हें। देवेश पंकज, संदीप कुची, देवदत्त प्रियदर्शी अउ उज्ज्वल केसरी, ये चारों मन ह भारत के नांव उज्जर करे हें। गणित के दुनिया म घलो भारत ह अपन चिन्हारी ल अउ मजबूत करे हे। ऑस्ट्रेलिया म होए अंतर्राष्ट्रीय गणितीय ओलंपियाड म हमर छात्र मन तीन स्वर्ण, दू रजत अउ एक कांस्य पदक प्राप्त करे हें। संगवारी हो, अवइया महीना मुंबई म खगोल विज्ञान अउ खगोल भौतिकी ओलंपियाड होवइया हे। एमे 60 ले जादा देश के छात्र मन आहीं, वैज्ञानिक मन घलो आहीं। ये अब तक के सबले बड़का ओलंपियाड होही। एक रकम ले देखन त भारत अब ओलंपिक अउ ओलंपियाड दूनों खातिर आघू बाढ़त हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, हम सब्बो मन ल गरब ले भर देने वाला एक ठन अउ खबर आए हे यूनेस्को डहर ले। यूनेस्को ह 12 मराठा किला मन ल विश्व धरोहर ठिया के रूप म मान्यता दे हे। 11 किला महाराष्ट्र म, एक ठन किला तमिलनाडु म। हर किला ले इतिहास के एक-एक पन्ना जुड़े हे। हर पथरा एक ऐतिहासिक घटना के गवाह हे। सल्हेर के किला, जिहां मुगल मन के हार होय रहिस, शिवनेरी, जिहां छत्रपति शिवाजी महाराज के जन्म होय रहिस, किला अइसन जेला दुश्मन भेद झन सकय। खांदेरी के किला, समुद्र के बीच बने अद्भुत किला। दुश्मन ओ मन ला रोकना चाहत रहिन, फेर शिवाजी महाराज ह असंभव ला संभव करके देखा देइन। प्रतापगढ़ के किला, जिहां अफजल खान ऊपर जीत होय रहिस, वो गाथा के गूंज आज घलो किला के दीवाल मन म समाए हे। विजय दुर्ग, जेमे गुप्त सुरंग रहिस, छत्रपति शिवाजी महाराज के दूरदर्शिता के प्रमाण इही किला म मिलथे। मैं कुछ बछर पाछू रायगढ़ के दौरा करे रहेंव। छत्रपति शिवाजी महाराज के मूर्ति के आघू नमन करे रहेंव। ये अनुभव जिनगी भर मोर संग रही। संगवारी हो, देश के आने हिस्सा मन म घलो अइसने अद्भुत किला हें, जेन मन आक्रमण झेलिन, खराब मौसम के मार झेलिन, फेर आत्मसम्मान ल कभू झुकन नइ देइन। राजस्थान के चित्तौड़गढ़ के किला, कुंभलगढ़ किला, रणथंबौर किला, आमेर किला, जैसलमेर के किला त विश्व प्रसिद्ध हे। कर्नाटका म गुलबर्गा के किला घलो बहुते बड़का हे। चित्रदुर्ग के किला के विशालता घलो आप मन ल कौतूहल ले भर देही कि वो जमाना म ये किला कइसे बने होही। संगवारी हो, उत्तर प्रदेश के बांदा म हे कालिंजर किला। महमूद गजनवी ह कइयों बार ये किला ऊपर आक्रमण करिस अउ हर बारी असफल होइस। बुंदेलखंड म अइसन कइयों किला हें, ग्वालियर, झांसी, दतिया, अजयगढ़, गढ़कुंडार, चंदेरी। ये किला मन खाली ईंटा पथरा नइ हे, ये हमर संस्कृति के चिन्हारी हे। संस्कार अउ स्वाभिमान आज घलो ये किला मन के ऊंचा ऊंचा दीवाल ले झांकथे। मैं सब्बो देशवासी मन ले आग्रह करत हंव, ये किला मन के जात्रा करंय, अपन इतिहास ल जानंय, गरब महसूस करंय। मोर मयारुक देश के रहवइया हो, आप मन कल्पना करव, एकदम बिहनिया के बखत बिहार के मुजफ्फरपुर शहर, तारीख हे 11 अगस्त 1908। हर गली, हर चौक, हर हलचल वो बखत जइसे थम गे रहिस। लोगन मन के आंखी म आंसू रहिस, फेर हृदय म ज्वाला रहिस। लोगन मन जेल ल घेर के रखे रहिन, जिहां एक 18 बछर के जवान अंग्रेज मन के विरुद्ध अपन देश प्रेम व्यक्त करे के कीमत चुकावत रहिस। जेल के भीतरी अंग्रेज अफसर एक युवक ल फांसी दे के तियारी करत रहिस। वो युवक के चेहरा म डर नइ रहिस, भलुक गरब ले भरे हुए रहिस। वो गरब जेन देश खातिर मर मिटने वाला मन ल होथे। वो वीर, वो साहसी युवक रहिस खुदीराम बोस। खाली 18 बछर के उमिर म वो मन वो साहस देखाइन, जेन ह जम्मो देश ल झकझोर देइस। त अखबार मन घलो लिखे रहिन, खुदीराम बोस जब फांसी के फंदा कोति बाढ़िन, त उनकर चेहरा म मुस्कान रहिस। अइसनेच अनगिनत बलिदान मन के बाद, कइयों सदी के तपस्या के बाद हमन ल आजादी मिले रहिस। देश के दीवाना मन अपन लहू ले आजादी के आंदोलन ल सींचे रहिन। संगवारी हो, अगस्त के महीना इही पाय के त क्रांति के महीना हे। 1 अगस्त के लोकमान्य बाल गंगाधर तिलक के पुण्यतिथि होथे। इही महीना 8 अगस्त के गांधी जी के नेतृत्व म भारत छोड़ो आंदोलन के शुरुआत होय रहिस। फेर आथे 15 अगस्त, हमर स्वतंत्रता दिवस। हम अपन स्वतंत्रता सेनानी मन के सुरता करथन, वो मन ले प्रेरणा पाथन। फेर संगवारी हो, हमर आजादी के संग देश के बंटवारा के टीस घलो जुड़े हे। इही पाय के हम 14 अगस्त ला विभाजन विभीषिका स्मृति दिवस के रूप म मनाथन। मोर मयारुक देश के रहवइया हो, 7 अगस्त 1905 के एक अउ क्रांति के शुरुआत होय रहिस। स्वदेशी आंदोलन ह स्थानीय उत्पाद अउ खास करके हथकरघा ल एक नवा ऊर्जा दे रहिस। एखरे सुरता म देश हर बछर 7 अगस्त के राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाथे। ये बछर 7 अगस्त के राष्ट्रीय हथकरघा दिवस के 10 बछर पूरा होवत हे। आजादी के लड़ई के बखत जइसे हमर खादी ह आजादी के आंदोलन ल नवा ताकत दे रहिस, वइसनेच आज जब देश विकसित भारत बने खातिर कदम बढ़ावत हे, त कपड़ा उद्योग क्षेत्र देश के ताकत बनत हे। ये 10 बछर म देश के आने-आने हिस्सा म ये क्षेत्र ले जुड़े लाखों लोगन मन ह सफलता के कइयों गाथा लिखे हें। महाराष्ट्र के पैठण गांव के कविता धवले पहिली एक नानुक कुरिया म काम करत रहिस। न ठियां रहिस अउ न सुविधा। सरकार ले मदद मिलिस, अब उनखर हुनर उड़ान भरत हे। वो मन तीन गुना जादा कमावत हें। खुदे अपन बनाए पैठणी साड़ी बेचत हें। उड़ीसा के मयूरभंज म घलो सफलता के अइसने कहानी हे। इहां 650 ले जादा आदिवासी माईलोगिन मन संथाली साड़ी ल फेर जियाए हें। अब ये माईलोगिन मन हर महीना हजारों रुपया कमावत हे। ये मन खाली कपड़ा नइ बनावत हे, अपन पहिचान गढ़त हें। बिहार के नालंदा ले नवीन कुमार के उपलब्धि घलो प्रेरणादायक हे। उनखर परिवार कइयों पीढ़ी ले ये काम ले जुड़े हे। फेर सबले बने बात ये हे कि उनखर परिवार ह अब ये क्षेत्र म आधुनिकता के घलो समावेश करे हे। अब उनखर लइका मन हथकरघा तकनीकी के पढ़ाई करत हें, बड़का ब्रांड मन म काम करत हें। ये बदलाव खाली एके परिवार के नइ हे, ये तीर तखार के अनेकों परिवार मन ला आघू बढ़ावत हे। संगवारी हो, कपड़ा क्षेत्र भारत के खाली एक क्षेत्र नइ हे, ये हमर सांस्कृतिक विविधता के उदाहरण हे। आज कपड़ा अउ परिधान बाजार बहुत तेजी ले बाढ़त हे। अउ ये विकास के सबले सुंदर बात ये हे कि गांव के माईलोगिन मन शहर के डिजाइनर, सियान बुनकर मन अउ स्टार्टअप शुरू करने वाला हमर युवा मन, सब्बो मन मिल के एला आघू बढ़ावत हें। आज भारत म 3000 ले जादा टेक्सटाइल स्टार्टअप सक्रिय हें। कइयों स्टार्टअप मन भारत के हथकरघा पहिचान ल वैश्विक ऊंचाई दे हें। संगवारी हो, 2047 के विकसित भारत के रद्दा आत्मनिर्भरता ले होके गुजरथे, अउ आत्मनिर्भर भारत के सबले बड़का आधार हे वोकल फॉर लोकल। जेन जिनिस भारत म बने हो, जेला बनाए म कोनो भारतीय के पछीना बोहाए हो, उही ल बिसावंय अउ उही ल बेचंय, ये हमर संकल्प होना चाही। मोर मयारुक देश के रहवइया हो, भारत के विविधता के सबले सुंदर झलक हमर लोकगीत अउ परंपरा मन म मिलथे, अउ एखरे हिस्सा होथे हमर भजन अउ हमर कीर्तन। फेर का आप मन कभू सुने हव कि कीर्तन के माध्यम ले जंगल के आगी के प्रति लोगन मन ल जागरूक करे जाए? शायद आप मन ल विश्वास नइ होही, फेर ओडिशा के क्योंझर जिला म एक ठन अद्भुत काम होवत हे। इहां राधा कृष्ण संकीर्तन मंडली नांव के एक टोली हे। भक्ति के संगे संग ये टोली आज पर्यावरण संरक्षण के मंतर घलो जपत हे। ये पहल के प्रेरणा हे प्रमिला प्रधान जी। जंगल अउ पर्यावरण के रक्षा खातिर वो मन पारंपरिक गीत मन म नवा बोल जोड़िन, नवा संदेशा जोड़िन। उनखर टोली गांव-गांव गेइस, गीत मन के माध्यम ले लोगन मन ला समझाइस कि जंगल म लगे वाला आगी ले कतका नकसान होथे। ये उदाहरण हमन ला सुरता देवाथे कि हमर लोक परंपरा कोनो पहाए जुग के जिनिस नइ हे, एमे आज घलो समाज ला दिशा देहे के शक्ति हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, भारत के संस्कृति के बहुते बड़का आधार हमर तीज तिहार अउ परंपरा मन हे। फेर हमर संस्कृति के जीवंतता के एक ठन अउ पक्ष हे। ये पक्ष हे अपन वर्तमान अउ अपन इतिहास के दस्तावेजीकरण करत रहना। हमर असल ताकत वो ज्ञान हे, जेला कइयों सदी ले पांडुलिपि के रूप म सहेजे गे हे। ये पांडुलिपि मन म विज्ञान हे, चिकित्सा के पद्धति हे, संगीत हे, दर्शन हे, अउ सबले बड़े बात वो सोच हे, जेन मानवता के भविष्य ला उज्जर बना सकथे। संगवारी हो, अइसे असाधारण ज्ञान ला, ये विरासत ला सहेजना हम सबके जिम्मेवारी हे। हमर देश म हर कालखंड म कुछ अइसे लोगन होए हें, जेन मन एला अपन साधना बना लेन। अइसने एक प्रेरणादायक व्यक्तित्व हें मणि मारन जी, जेन मन तमिलनाडु के तंजावुर के हें। वो मन ल लगिस कि अगर आज के पीढ़ी तमिल पांडुलिपि पढ़ना नइ सीखही, त अवइया बखत म ये अनमोल धरोहर खो जाही। इही पाय के वो मन संझा के कक्षा शुरू करिन, जिहां छात्र, नौकरी पेशा युवा, शोधकर्ता, सब्बो मन इहां आके सीखे लागिन। मणि मारन जी ह लोगन मन ल सिखोइन कि तमिल सुवदियल माने ताड़पत्र पांडुलिपि पढ़े अउ समझे के विधि का होथे। आज अनेकों प्रयास ले कइयों छात्र मन ये विधा म पारंगत हो चुके हें। कुछ विद्यार्थी मन त ये पांडुलिपि के आधार म पारंपरिक औषधि पद्धति म शोध कार्य घलो शुरू करे हें। संगवारी हो, सोचव, अगर अइसने प्रयास देश भर म हो, त हमर पुरातन ज्ञान खाली दीवारे म बंद नइ रही, वो नवा पीढ़ी के चेतना के हिस्सा बन जाही। इही सोच ले प्रेरित होके भारत सरकार ह ये बरस के बजट म एक ऐतिहासिक पहल के घोषणा करे हे, ज्ञान भारतम मिशन। ये मिशन के अंतर्गत प्राचीन पांडुलिपि मन ल डिजिटाइज करे जाही। फेर एक राष्ट्रीय डिजिटल कोष बनाए जाही, जिहां दुनिया भर के विद्यार्थी, शोधकर्ता मन भारत के ज्ञान परंपरा ले जुड़ सकहीं। मोर घलो आप सब्बो मन ले आग्रह हे, अगर आप मन कोनो अइसने प्रयास ले जुड़े हव या जुड़ना चाहत हव, त माई जीओव या संस्कृति मंत्रालय ले खचित संपर्क करव। काहे कि ये खाली पांडुलिपि नइ हे, ये भारत के आत्मा के वो अध्याय हे, जेला हमन ला अवइया पीढ़ी मन ला पढ़ाना हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, अगर आप मन ले पूछे जाए कि आप मन के तीर तखार म कतका रकम के चिरई चिरगुन हे, चिड़िया हे, त आप मन का कहू? शायद इही कि मोला त रोजे पांच-छह चिरई चिरगुन दिख जाथे या चिड़िया दिख ही जाथे। कुछ जाने पहिचाने होथे, कोनो अनजाना। फेर ये जानना बहुते दिलचस्प होथे कि हमर तीर तखार म चिरई मन के कोन-कोन से प्रजाति रहिथे। हालेच म एक ठन अइसने शानदार प्रयास होए हे। ठियां हे असम के काजीरंगा राष्ट्रीय उद्यान। वइसे त ये क्षेत्र अपन गेंडा मन खातिर प्रसिद्ध हे। फेर ये पइत चर्चा के विषय बने हे इहां के घास के मैदान अउ ओमे रहे वाले चिड़िया। इहां पहली घांव ग्रासलैंड बर्ड सेंसस होए हे। आप मन ल जान के खुशी होही, ये गिनती के कारण चिरई मन के 40 ले जादा प्रजाति के चिन्हारी होए हे। एमे कइयों दुर्लभ चिरई मन सम्मिलित हें। आप मन सोचत होहू, अतका चिरई मन कइसे पहिचान म आइन? एमे तकनीकी ह कमाल करिस। गिनती करने वाला दल ह आवाज रिकॉर्ड करे वाला यंत्र लगाइस, फेर कंप्यूटर म वो आवाज मन के विश्लेषण करिस, एआई के उपयोग करिस। खाली आवाज मन ले चिरई मन के चिन्हारी हो गइस, वो घलो बिना कोनो ला बाधा पहुंचाए। सोचव, तकनीक अउ संवेदनशीलता जब एक सगरा आथे, तब प्रकृति ल समझना कतका आसान अउ गहिर हो जाथे। हमन ल अइसने प्रयास मन ल बढ़ावा देना चाही, ताकि हम अपन जैव विविधता ल पहिचान सकन अउ अगला पीढ़ी ल घलो एखर ले जोड़ सकन। मोर मयारुक देश के रहवइया हो, कभू-कभू सबले बड़का अंजोर उहें फूटथे, जिहां अंधियार ह सबले जादा डेरा जमाए हे। अइसनेच एक उदाहरण हे झारखंड के गुमला जिला के। एक बखत रहिस, जब ये क्षेत्र माओवादी हिंसा खातिर जाने जात रहिस। बासिया ब्लॉक के गांव मन वीरान होवत रहिन। लोगन मन डर के साया म जियत रहिन। रोजगार के कोनो संभावना नजर नइ आवत रहिस। भुइयां खाली पड़े रहिस अउ नौजवान मन पलायन करत रहिन। फेर बदलाव के एक बहुते शांत अउ धैर्य ले भरे शुरुआत होइस। ओम प्रकाश साहू जी नांव के एक युवक ह हिंसा के रद्दा छोड़ देइन। वो मन मछली पालन शुरू करिन, फेर अपन जइसन कइयों संगवारी मन ल घलो एखर बर प्रेरित करिन। उनखर ये प्रयास के असर घलो होइस। जेन मन पहिली बंदूक थामे रहिन, अब मछली पकड़ने वाला जाल थाम चुके हें। संगवारी हो, ओम प्रकाश साहू जी के शुरुआत आसान नइ रहिस। विरोध होइस, धमकी मिलिस, फेर हौसला नइ टूटिस। जब प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आइस, त वो मन ल नवा ताकत मिलिस। सरकार ले प्रशिक्षण मिलिस, तरिया बनाए म सहायता मिलिस, अउ देखते-देखत गुमला म मत्स्य क्रांति के सूत्रपात हो गइस। आज बासिया ब्लॉक के 150 ले जादा परिवार मछली पालन ले जुड़ चुके हें। कइयों तो अइसन लोगन हें, जेन कभू नक्सली संगठन म रहिन, अब वो मन गांवे म सम्मान के जिंदगी जियत हें अउ आने मन ल रोजगार देवत हें। गुमला के ये जात्रा हमन ल सिखोथे, अगर रद्दा सही हो अउ मन म भरोसा हो, त सबले कठिन परिस्थिति म घलो विकास के दियना बर सकत हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, का आप मन जानथव, ओलंपिक के बाद सबले बड़का खेल आयोजन कोन से होथे? एखर उत्तर हे World Police and Fire Games। दुनिया भर के पुलिसकर्मी, अग्निशमन दल, सुरक्षा ले जुड़े लोगन मन के बीच म होए वाला खेल कूद प्रतियोगिता। ये पइत ये प्रतियोगिता अमेरिका म होइस अउ एमे भारत ह इतिहास रच दिस। भारत ह करीबन 600 पदक जीतिस। 71 देश म हम पहिली तीन म पहुंचेन। वो वर्दीधारी मन के मेहनत रंग लाइस, जेन मन दिन रात देश खातिर खड़े रहिथें। हमर ये संगवारी मन खेल के मैदान म घलो झंडा ऊंचा करत हें। मैं सब्बो खिलाड़ी मन ल अउ प्रशिक्षण दल ल बधाई देवत हंव। वइसे आप मन खातिर ये जानना घलो दिलचस्प होही कि 2029 म ये खेलकूद भारत म होही। दुनिया भर ले खिलाड़ी मन हमर देश में आही। हम वो मन ला भारत के पहुनई देखाबो, अपन खेल संस्कृति ले परिचय कराबो। संगवारी हो, पाछू दिन मोला कइयों युवा एथलीट अउ उनखर पालक मन के संदेशा मिले हे। एमे खेलो भारत नीति 2025 के बहुते सराहना करे गे हे। ये नीति के लक्ष्य साफ हे, भारत ल खेलकूद के सुपर पावर बनाना। गांव, गरीब अउ बेटी मन ये नीति के प्राथमिकता हे। स्कूल अउ कॉलेज अब खेलकूद ल रोजमर्रा के जिंदगी के हिस्सा बनाही। खेल मन ले जुड़े स्टार्टअप्स, चाहे वो खेल प्रबंधन हो या उत्पादन ले जुड़े हो, उनखर हर रकम ले सहायता करे जाही। सोचव, जब देश के युवा खुद के बनाए रैकेट, बैट अउ गेंद के संग खेलही, त आत्मनिर्भरता के मिशन ल कतका बड़का ताकत मिलही। संगवारी हो, खेल दल भावना पैदा करथे। ये फिटनेस, आत्मविश्वास अउ एक मजबूत भारत के निर्माण के रद्दा हे। इही पाय के खूब खेलव, खूब खिलव। मोर मयारुक देश के रहवइया हो, कुछ लोगन मन ला कभू-कभू कोनो काम असंभव कस लगथे। लागथे, का ये हो भी पाही? फेर जब देश एक सोच म एक सगरा आ जाए, त असंभव घलो संभव हो जाथे। स्वच्छ भारत मिशन एखर सबले बड़का उदाहरण हे। जल्दीच ये मिशन ल 11 बछर पूर जाही, फेर एखर ताकत अउ एखर जरूरत आज घलो वइसनेच हे। ये 11 बछर म स्वच्छ भारत मिशन एक जन आंदोलन बन गे हे। लोगन मन एला अपन कर्तव्य मानथें अउ इही त असल जन भागीदारी हे। संगवारी हो, हर बछर होवइया स्वच्छ सर्वेक्षण ह ये भावना ला अउ बढ़ाए हे। ये बछर देश के 4500 ले जादा शहर अउ कस्बा एखर ले जुड़िन। 15 करोड़ ले जादा लोगन मन एमे भाग लेइन। ये कोनो सामान्य संख्या नइ हे, ये स्वच्छ भारत के आवाज हे। संगवारी हो, स्वच्छता ल लेके हमर शहर अउ कस्बा अपन जरूरत अउ माहौल के हिसाब ले आने-आने रकम ले काम करत हें, अउ एखर असर खाली ये शहर मन तक नइ हे, जम्मो देश ये तरीका मन ला अपनावत हे। उत्तराखंड म कीर्ति नगर के लोगन मन पहाड़ मन म कूड़ा प्रबंधन के नवा उदाहरण प्रस्तुत करत हें। अइसने मंगलुरु म तकनीकी ले जैविक कूड़ा प्रबंधन के काम होवत हे। अरुणाचल म एक नानुक शहर रोइंग हे। एक बखत रहिस, जब इहां लोगन मन के स्वास्थ्य के आघू कचरा प्रबंधन बहुते बड़का चुनौती रहिस। इहां के लोगन मन एखर जिम्मेदारी लेइन। ग्रीन रोइंग इनिशिएटिव शुरू होइस अउ फेर रिसाइकल कचरा ले एक पूरा बगीचा बना दे गइस। अइसने कराड़ म, विजयवाड़ा म जल प्रबंधन के कइयों नवा उदाहरण बने हें। अहमदाबाद म रिवर फ्रंट म सफाई ह घलो सबके ध्यान खींचे हे। संगवारी हो, भोपाल के एक दल के नाव हे सकारात्मक सोच। एमे 200 माई लोगिन हें। ये मन खाली सफाई नइ करंय, सोच घलो बदलथें। एक सगरा मिलके शहर के 17 बगीचा मन के सफाई करना, कपड़ा के झोला बांटना, इनखर हर कदम एक संदेशा हे। अइसने प्रयास मन के कारण भोपाल घलो अब स्वच्छ सर्वेक्षण म बने अकन आघू आगे हे। लखनऊ के गोमती नदी दल के उल्लेख घलो जरूरी हे। 10 बछर ले हर इतवार बिना थके, बिना रुके ये दल के लोगन मन स्वच्छता के काम म जुटे हें। छत्तीसगढ़ के बिल्हा के उदाहरण घलो शानदार हे। इहां माईलोगिन मन ल कचरा प्रबंधन के प्रशिक्षण दे गइस अउ वो मन मिल के शहर के तस्वीर बदल डालिन। गोवा के पणजी शहर के उदाहरण घलो प्रेरक हे। उहां कचरा ल 16 श्रेणी म बांटे जाथे अउ एखर नेतृत्व घलो माईलोगिन मन करत हें। पणजी ल त राष्ट्रपति पुरस्कार घलो मिले हे। संगवारी हो, स्वच्छता खाली एक बखत के, एक दिन के काम नइ हे। जब हम बछर म हर दिन, हर पल स्वच्छता ल प्राथमिकता देबो, तभे देश स्वच्छ रह पाही। संगवारी हो, सावन के फुहार के बीच देश एक घांव फेर तिहार मन के रौनक ले सजत हे। आज हरियाली तीज हे, फेर नाग पंचमी अउ रक्षाबंधन, फेर जन्माष्टमी, हमर नटखट कान्हा के जनम के उत्सव। ये सब्बो परब इहां हमर भावना ले जुड़े हे। ये हमन ला प्रकृति ले जुड़ाव अउ संतुलन के संदेशा घलो देथें। आप सब्बो मन ला ये पावन परब मन के ढेरन शुभकामना। मोर मयारुक संगवारी हो, अपन विचार अउ अनुभव साझा करत रहव। अवइया महीना फेर मिलबो देशवासी मन के कुछ अउ नवा उपलब्धि अउ प्रेरणा मन संग। अपन ध्यान रखव। गाड़ा गाड़ा धन्यवाद।